मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री। महाराज जी दे सामने खैर बलोंदा नहीं, पर चलो, टुट्टी भज्जी बाणी राहें दो गल्लां जरूर सुनो। सज्जनो, तुस कर्मे आह्ले ओ कि असेंगी ऐसे सतगुरु मिले ने। जोरदार तालियां महाराज जी वास्ते। मैं सना, अस कुतै जन्ने आं सत्संग, तो लोक आखदे, "महाराज, तुस शैल करी रहे ओ।" तो ओल्लै असें अपने उप्पर मान नहीं होंदा, असें अपने गुरु महाराज उप्पर मान होंदा, क्योंकि असें इं'दे कोलों सिक्खेआ। और इतना सरल सुभाऽ ऐ महाराज जी दा। महाराज दी कृपा कन्नै होर भी संतें दे बारे च जानने दा मौका मिलदा, लेकिन साढ़ा सतगुरु सचमुच रब ऐ। जोल्लै महाराज होरें दस्सेआ ना कि हरिद्वार जाना ऐ, ते जोल्लै सनाया कि 3000 रपेआ सारा कराया रक्खे दा, ते में ते इ'यां बच्चा उं'दे अग्गें केह् बोली सकने आं, क्योंकि हरिद्वार में पैह्ली बारी महाराज हुंदे कन्नै दिक्खेआ हा। जोरदार तालियां। तो महाराज, 3000 रपेऽ बिच कि'यां कि'यां अस करगे ऐसा? तो महाराज ने इक्को गल्ल आखी, उ'नें आखेआ, "राकेश, अगर 2 लक्ख रपेआ कोला दा बी लग्गी गेआ, में लाई औना, लेकिन संगत गी इक बारी गंगा डुबकी जरूर लुआनी।" ऐसे संत असेंगी मिले न सज्जनो। संतें दे चरणें कन्नै जुड़े रौह्ना चाहिदा। बड़ा कुछ सिक्खने गी मिलदा ऐ। में बी गुरु महाराज दी दया कन्नै संगत लेइयै औना, लेकिन में बड़ा कुछ महाराज हुंदे कोलों सिक्खेआ ऐ। सच्च आखां, में बड़ा कुछ सिक्खेआ ऐ। और सिखदे गै जिंदगी लंघी जंदी ऐ, इंसान पूरा मरियै गै होंदा, जिंदगी च अधूरा गै रौंह्दा ऐ। बोलो बाल कृष्ण। तो ज्यादा नहीं बोलदे, आओ महाराज जी दी गै पवित्र बाणी श्रवण करने आं सारे जने। एक बार जोरदार तालियां गुरु महाराज जी, जिनें रौनकां बन्नी दियां न, नजारे लाए दे न, अपनी अमृतमयी बाणी राहें भी तुसेंगी गोता करा दे न और गंगा मैया भी तुस गोता ला दे ओ। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। भजन। तो पिच्छे पिच्छे बड़ी जगह, तू उप्परा नहीं चढ़े फिर। पिच्छे सारा खाली पेदा। एह् सारे जेह्ड़े अग्गें बैठे ने, सब फोटो खिचाने आह्ले ने। एह् स्हेई करी लै। एह् फोटो आह्ली पार्टी ऐ। एह् साढ़ा फोटो जम्मू लोक दिक्खन, अग्गें ओह् पार्टी ऐ महाराज जी। तो आओ शुरू करने आं। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान, गंगा मैया की जय, जमुना मैया की जय, सरस्वती मैया की जय। जयकारा वैष्णो देवी दा। बोल सच्चे दरबार की जय। तो अज्ज कथा दा पंजमां दिन ऐ। अज्ज असें इत्थै आनंद उत्सव बी मनाना, भगवान दा अवतार करना ऐ। पर इस हरिद्वार अस कथा करन नहीं आए दे। कथा दा ते सिर्फ इक बहाना ऐ। अस इस करी आए आं, गंगा स्नान रज्जियै करी लैचे। मेरी सोच गंगा स्नान करने दी ऐ, पर थुआड़ी सोच ऐ कि समान खरीदने दी। गल्ला जो टुट्टे भज्जे दा फड़ी आह्ला सब इस आश्रम च आवा दा। पता कि टुट्टी भज्जी दी संगत ऐ इत्थै। दिक्खी के आश्रम दे बाजार लग्गे दे। तो अस सिर्फ इस करियै आए दे आं कि खु'ल्लियै गंगा स्नान करी लैचे। गंगा दी बड़ी महिमा, कल तुस सुना दे हे। मैं कदें साल इक गंगा दी महिमा सनांदा रवां ते मुकदी नहीं। इन्नी महिमा पुराने च लिखी दी गंगा दी, बहुत ज्यादा। उस गंगा मां दा दर्शन, गंगा मां दा स्नान, गंगा मां दा कीर्तन करने लेई अस 7 दिन सिर्फ इत्थै बहाना रक्खेआ। बाकी कथा ते जम्मू भी सुनदे रौंह्दे आं अस, पर जेह्ड़ा इत्थै कर्म होना साढ़ा, ओह्दा करोड़ गुणा फल ज्यादा होई जंदा, करोड़ गुणा। तो राती तुसें दिक्खेआ किन्ना प्यारा कीर्तन स्नान। मिगी ते सेही होई गेआ कि मुरली आह्ला गै खरे आई गेदा इत्थै। जेह्ड़े गे दे होंदे उ'नें सारें दा। मिगी खुद हैरान होई गेआ कि बनी केह् गेआ। ते ओह् कनखन नजारा, एह् इक सिर्फ थुआड़ियां यादां बनी जानियां न। इ'नें यादें गी तुस घर बेहियै बी दिखदे रौह्गे ओ, इक रिकार्ड बनी गेइयां न। दिक्खी दिक्खियै तुसें चेता कि अस हरिद्वार गे। तो अस सारे कट्ठे होइयै आए दे आं प्रेम भावना कन्नै। स्नान करा दे आं कट्ठे बेहियै। इ'यां इस घोर कलयुग बिच अज्ज कोह्दे कोल ऐ कट्ठे होइयै बौह्ने दा समां? है कुसै कोल? कल्ला कल्ला बंदा सत्त गिनी गिनी, कंधां गिनी गिनी मरा दा ऐ। इत्थै इन्ने जीव अस कट्ठे आं, ऐवें निक्की मुट्टियां बमारियां नट्ठी जंदियां। बंदा इक दूए कन्नै दुख सुख फरोले ते बमारियां ऐवें नट्ठी जंदियां। ते ओह् अस सारे इत्थै कट्ठे बेहियै भगवान दा कीर्तन सत्संग करा दे आं। सत्संग एह् शुरू करना हा, सतवाह इ'यां मेरे कोल होई गेआ। पूला सतवाह करा दा हा ते बैठे दे आखन लगे, "महाराज जी, एह् मुख्तियार होरे न, चलो कुतै गंगा न्हाई आचै।" ते मेरे कोल होई गेआ, चलो गंगा इस बारी सतवाह करने आं। फिर मिगी विचार आया, इस बारी ओह् लोक गंगा लेन जेह्ड़े गरीब लोक नेईं जाई सकदे। बड़े लोक ने जेह्ड़े पैह्ली बारी इस आए दे ने। में आखेआ, कि'यां जान लोक ओह् जेह्ड़े गरीब लोक? ओह् तां गै जाई सकदे न जे उ'नेंगी मुफ्त लेआ जाए। अमीर ते न्हाई सकदा ऐ, गरीब निं न्हाई सकदा। ते गरीब गी स्नान करने दा जिन्ना पुन्न आ ना, इन्ना बहुत ज्यादा पुन्न आ कुसै गी स्नान करवाना गंगा। ते में पैह्लें सोचेआ कि कि'यां लोक जेह्ड़े गरीब लेआं, चलो लंगर ते में लाई ओड़ङ, सरां बी करी ओड़ङ, पर उत्थै कि'यां पुज्जन? फिर सोचा रेल करी लै। में आखेआ, रेल कीती ते राशन कि'यां पुज्जग उत्थै? फिर में आखेआ, चलो इक अद्धी बस करी लैना, इक बस करी लैना जेह्दे च राशन उत्थै पुज्जी जाए, बाकी लोकें गी आखना तुस रेला लेइयै आई जाओ। कैह्ली भला मेरी एह् सोच ऐ ना, दिक्खो संतें दी सोच किन्नी परोपकारी होंदी। ते गरीब कोलू गरीब बंदा बी 1000 खंड रपेऽ कन्नै, 1500 कन्नै उत्थै पुज्जी जाग, बेचारे न्हाङन, सीसां देङन। तो मी इक बस सिर्फ राशन लेई कीती कि मी उत्थै राशन पजाना ऐ। ते होंदियां होंदियां बस्सां होई गेइयां पंज। जिसलै पंज बस्सां होई गेइयां ते बंदे मिगी आखन, "तूं ते पागल आ।" में आखेआ, "केह् गल्ल?" यार, 3000 कन्नै तूं 9 दिन लोकें गी लेआ दा, रुट्टी बी देनी, रौह्ना बी, हरिद्वार होग। कि'यां रखदा उत्थै? 3000 कन्नै ते इक दिन जंदे न लोक। में आखेआ, "नेईं।" उस बंदे मिगी आखेआ, "महाराज, 3, 3.5 लक्ख तुगी कोलू पाने पौना ऐ, लक्ख डेढ़ दा ते तेरा सौदा होना ऐ।" में आखेआ, "हून जो होई गेदा ऐ, सो होई गेदा ऐ, हून जाग तक कमा।" मेरे चेले मिगी आखन, "महाराज, कैंसल करी ओड़ो।" में आखेआ, "कैंसल नहीं होना।" हून जो निकली गेदा, ओह् मूंहा निकली गेदा ऐ। ते दिक्खो, कम्म होआ दा, बड़ा शैल होआ दा। ऐसे ऐसे लोक ने जेह्ड़े पैह्ली बारी आए ने महाराज जी, पैह्ली बारी आए ने। कदें मेरियां अपनियां बस्सां होंदियां न ते में फ्री लोक लेआंदे, फ्री। बोलो सतगुरु भगवान की। मेरी ऐसी सोच है महाराज। तो फिर में राकेश शास्त्री गी 2 तरीक में मिलेआ। में आखेआ, "सतवाह कैंसल कर, जित्थै बी है तूं।" दिक्खो, चेले पर ते पुत्तरा पर फखर होंदा बंदे गी। चेला ओह् होंदा जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करे। में आखेआ, "जित्थै बी तेरे सतवाह न, कैंसल कर दे ते हरिद्वार पुज्ज उत्थै, जाइयै बंदोबस्त कर।" जि'यां बी होंदा ऐ, मिगी पूरी रिपोर्ट दिंदा जा। ते बेचारा पैह्ली तरीक दा इत्थै आए दा। जिस दिन तुस आए ओ, उस्सै दिन अजें पक्खे बी लग्गे न। अजें कदें हफ्ता इक लेट होंदा ते हाल तुसेंगी कंप्लीट करियै, कमरे कंप्लीट करियै देने पौने। सिर्फ इस सप्ताह लेई कम्म बंद होए दा ऐ। इत्थै कम्म रुकी गेदा ऐ। आखदा, "महाराज, इ'यै नेही व्यवस्था।" महां, "हून चलो, जो बी ऐ, सो ठीक ऐ। अस देसी बंदे आं, ज्यादा सानूं सुविधा चाहिदी बी नेईं।" ओह् बड़ा शैल भाई, बहुत बधिया होआ दा। सुख तुप्पने होन ते घरें च, घरा च सुख थोड़े लभदे न। पर बड़ी अच्छी व्यवस्था चला दी, रली मिलियै संगतां। अज्ज पूरे हरिद्वार दा मीडिया आए दा हा। मतलब, एह् सतवाह इत्थै होआ दा, हरिद्वार दे विच चर्चा पेई गेदी ऐ। ऐटो आह्ले इत्थै कट्ठे होआ दे, फड़ियें आह्ले इत्थै कट्ठे होआ दे, मीडिया पूरा अज्ज आई गेदा हा इत्थै। महंत कौन आए दा कथा करने वास्तै? जिसलै सड़क पूरी भरोची दी होंदी ऐ, जेह्ड़ी कि उत्थूं सिद्धा हर की पौड़ी सिद्धा, ते ओह् बी दिखदे अजें अद्धे ते बाहर घुम्मा दे न। ते मिगी पुच्छा दे हे, "महाराज जी, कदुआं दे तुस आए ते कदूं?" मिगी दस्सा दा हा उ'नेंगी कि साढ़ियां संगतां न, आपूं सेवा करदियां न, आपूं गै प्रसादे बनांदियां न, आपूं गै खंदे न, आपूं गै न्हौंदे न। इत्थै कोई ओह् निं ऐ, सब मिली जुलियै कम्म करा दे। साढ़े ब्राह्मण न, इन्ने वेद मंत्रें दे उच्चारण करा दे न, कैली कि हर इंसान गी पुन्न मिले। इत्थै आनियै कुछ अस करचै। तो संत कल्याण दा, तां आखदे ना, संत कल्याण दा, तां आखदे ना, संत कन्नै कीते दा कर्म केई गुणा बद्ध फली जंदा। उत्थूं दी महिमा दसदे न संत, पूरी कथा सनांदे न। इन्नी महिमा जेह्ड़ी तुसें गंगा दी 7 दिन होई गे तुसें सुनदे। तो तीर्थें उप्पर जेह्ड़ा कर्म ऐ, ओह् 1000 गुणा फल ज्यादा होंदा। तां करियै असें कर्म कीता ऐ। तो तुस उ'आं सारे परेशान होई गे। ते मिगी डर लग्गा दा कुतै मेरी स्टेज नहीं, कल मेरी बी स्टेज उप्पर नहीं बेही जाएओ। ते ओह्दे बाद च फिर समां दा नंबर आने आं। अज्ज भी बड़ी बड़ियां सोहनियां तुसें सूचना देनियां न, बड़ियां शैल तुसें गी सूचना देनियां न, सुनियै प्रसन्न होई जागे। तो पैह्ले अज्ज इक भजन रतनेश शास्त्री हुंदे कोल सुनने आं, ते फिर ओह्दे बाद च अग्गें थोड़ी गंगा दी महिमा सनाने आं। गंगा मैया कि'यां आई ही धरती उप्पर, कु'न लेआंदी ही, केह् कारण ऐ इस गंगा दा औने दा, गंगा किन्ना महात्म ऐ स्नान करने दा। तो एह् गल्लबात ऐ। आओ, इक भजन फिर सुनने आं, ओह्दे बाद फिर महिमा सनाने आं। अजें शम्मा ते बेचारी लस्स होई बैठी। एह् ते सोचा दी, मिगी, मेरा ते नंबर गै निं औना अज्ज। मी दस्सा दा केह् आं, ते मी सिर्फ उप्पर टंगना तुसें, बाकी बोलने आह्ले अज्ज बड़े न। चलो। ओम। बोलिए वृंदावन बिहारी लाल, सनातन धर्म की। बोलो सतगुरुदेव भगवान की। हे मुरलीधर छलिया मोहन, हम भी तुमको दिल दे बैठे। मुरलीधर छलिया मोहन, हम भी तुमको दिल दे बैठे। गम पहले से ही। मीठा मीठा केक है। गम पहले से ही कम तो न थे, गम पहले से भी कम तो न थे, एक और मुसीबत ले बैठे। पहले से भी कम तो न थे, एक और मुसीबत ले बैठे। मुरलीधर, ताली लगी। दिल कहता है तुम सुंदर हो, आंखें कहती हैं दिखलाओ। दिल कहता है तुम सुंदर हो, आंखें कहती हैं दिखलाओ। तुम मिलते नहीं हो, तुम मिलते नहीं हो आकर के, हम कैसे कहें देखो ये बैठे। तुम मिलते नहीं हो आकर के, हम कैसे कहें देखो ये बैठे। मुरलीधर शैया मोहन, हम भी तुमको दिल दे बैठे। पहले से ही कम तो न थे, गम पहले से ही कम तो न थे, एक और मुसीबत ले बैठे। गम पहले से ही कम तो न थे, एक और मुसीबत ले बैठे। श्री राधे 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 गोविंद राधे, श्री राधे राधे राधे। ताली बजाते। राधे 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 गोविंद राधे, श्री राधे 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 गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे। ताली बजाते हो। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे शिवपाल राधे। श्री राधे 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 गोविंद राधे, श्री राधे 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 गोविंद राधे। श्री राधे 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 गोविंद राधे, श्री राधे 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 गोविंद राधे। श्री राधे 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 गोविंद राधे, श्री राधे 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 गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे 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 गोविंद राधे, श्री राधे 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 गोविंद राधे। राधे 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 गोविंद राधे, श्री राधे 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 गोविंद राधे। वृंदावन, लूप लग गया। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। सारी संगत एक बार खड़े हो जाओ। ये मौका, ये मौका बार-बार नहीं आता। हाँ, सारी संगत खड़े हो जाओ। बोलो शंकर भगवान। हून थोड़ी कथा सुनी लैओ, गंगा मैया दी कथा। ओह् बड़ियां तपस्या करदियां पुत्तर लेई। इक दिन ओह् दोए पत्नियां तपस्या करा दियां हां। इस आश्रम दे श्री रत्नो देवी जी, उं'दे नाम दी ताली मारो। जिंदे उप्पर गुरुएं दी किरपा ऐ, गुरु महाराज जिनेंगी एह् मठ सौंपी गेदे न, सेवा देई गेदे न। सादा जीवन, सिंपल जीवन, सन्यासी जीवन, सादगी। एह् बी कथा सुनने लेई गै मकेनिये दा आए दा। वैसे बड़ा बड्डा इं'दा कथा च गै, कथा दा बी कुछ नजारा गै बक्खरा ऐ। फिर इस गंगा दे किनारे कथा लब्भनी, एह् बड़े बड्डे पुण्य दी गल्ल ऐ। गंगा दे स्नान करा दे, गंगा दी कथा सुना दे ओ। इक दिन जिसलै ओह् राजस पत्नियां ध्रोइयै कथा गी सुनेओ, बड़ी कथा ऐ, गंगा कि'यां आई दी, कु'न लेआंदी? शिव नारद इस कथा गी सुनियै तत्काल पाप नष्ट होई जंदे। शंकर भगवान आखा दे न, तत्काल पाप नष्ट होई जंदे न इस कथा गी सुनियै, जेह्ड़ी तुस सुनन लगे। शिव जी आखेआ। राजे सगर दियां दो पत्नियां, औलाद नहीं ऐ। ते राजा सगर हरिचंद्र दे वंश च होया। राजे हरिचंद्र दी कथा सुनदे ओ नी तुस? जिनें दान दे विच पत्नी बेची ओड़ी ही, पुत्तर बेची ओड़ेआ, अपना आप बेची ओड़ेआ। उस हरिचंद्र दे वंश च राजा सगर होए। जिसलै मता चिर औलाद नेईं होई ते दोऐ रानियां तपस्या करन चली गेइयां। मता चिर उ'नें तपस्या कीती, बरत कीते। इक दिन जित्थै ओह् बेहियै गंगा दे किनारे तपस्या करियां हां, उत्थै पौरव मुनि आए। कु'न आए? पौरव ऋषि। पौरव ऋषि अग्गें रोया कि महाराज जी, साढ़े औलाद नहीं। पौरव महात्मा ने लै च पुच्छेआ, देवियो, किस लेई तपस्या करा दी ओ? महाराज जी, पुत्तर चाहिदा। इक गी पुच्छेआ, तुगी किन्ने पुत्तर चाहिदे? आखन लगी, मते सारे, मते पुत्तर। कैली? उन्नै आखेआ, मते केह् करने? आखन लगी, मेरे घर आह्ले गी फौज बनानी पौंदी, फौज घरा दी होई जाए, राजे गी फौज चाहिदी होंदी। 60,000। किन्ना? 60,000। ते दूई गी पुच्छेआ, तुगी किन्ने चाहिदे? आखन लगी, इक चाहिदा, पर ऐसा पुत्तर चाहिदा जेह्दा वंश जुगे जुगे तक चलदा रहे। मते केह् करने, इक बी बड़ा होंदा जे समझदार हो। ते मते न केह् करने। तो पौरव ऋषि ने इक गी 60,000 पुत्तरें दा वरदान देई ओड़ेआ, तेरे 60। इक दे घर इक पुत्तर होया, जिसदा नां असमंजस होया। केह् होया? असमंजस। असमंजस दे पुत्तर होए अंशुमान ते दीप दे पुत्तर होए भगीरथ, जिन्हें गंगा लेई। ये राजा हरिश्चंद्र दा वंश है। यज्ञ करन लगा, घोड़ा छोड़ेआ। इक दिन उन्हें पुत्तरें गी आखेआ, 60,000 मन करा दा जग करने दा। पर ओह् जग होंदा ऐ जे तुस मेरा साथ दो। 60 तुस करो जग। ओह् जग दा नां अश्वमेध ऐ। अश्व घोड़े गी आखदे। घोड़े पटा लिखियै पाना, राम जी ने दित्ता। घोड़ा छोड़ी उन्हां देशें विदेशें घोड़े गी फड़े, ओह् जां लड़े ते जां अपनी संपत्ति सानू सौंपी ओड़ो। ने घोड़ा छोड़ेआ ते चार पुत्तर छोड़े घोड़े। पुत्तर हन आलसी। आखन लगे, "हां, साढ़ा घोड़ा फड़ियै कुसै ने मरोना। आओ, 10 मिंट कुतै ओह् ताश खेलन लगी पे।" ताश दा ऐसा चस्का होंदा, बंदा खेले ते चेता भुल्ली जंदा। विशु दा इंद्र दे राजे ने एह् शिव जी कथा सना दे न नारद गी। इंद्र ने सोचेआ कि जे राजे दा जग पूरा होई गेआ ते मेरी राजे ने इंद्र बनी जाना, मी एह् जग पूरा निं होन देना। जेह्ड़ा 100 जग करियै जाए, ओह् इंद्र बनदा, स्वर्ग दा राजा। तुस कोई भी शुभ कर्म करगे, ओह्दे च विघ्न औना। कल होवे, ओह्दी मदद परमात्मा करदा। संकल्प लेइयै अग्गें हरिद्वार जाना, कथा करनी है, दृढ़ संकल्प। भगवान ने गंगा मदद कीती, कथा होई। इंद्र ने घोड़ा संभाली लिया। इंद्र चलाक बड़ा हा, उन्हें घोड़ा संभालेआ ते मी जग नहीं होन देना। ताश खेलदे रेही, ओह्दे पुत्तर जेह्ड़े घोड़े दी रक्षा ले, इंद्र ने घोड़ा कुत्थै संभालेआ? कुत्थै? जित्थै गंगा जाइयै समुंदर च मिलदी ऐ, कलकत्ते दे कोल कोई 100 जगह भी मैं पिछले साल स्नान करी आया। उत्थे कपिल मुनि दा आश्रम ऐ समुंदर दे विच। भगवान जेह्ड़े कपिल भगवान दा अवतार होया, जिन्हें सांख्य शास्त्र अपनी मां गी सनाया, मां गी तारेआ। कपिल मां गी मुक्ति देइयै ते गंगा सागर चली गे समुंदर च। उत्थे उ'नें आश्रम बनाया ते समाधि लाई। इंद्र ने राजे सगर दा घोड़ा ते उस आश्रम च बन्नी ओड़ेआ, बावे दे आश्रम च। गंगा कि'यां आई, में सना दा। पिच्छू केह् होआ? जिसलै राजे सगर दे 60,000 पुत्तर दिक्खेआ ते घोड़ा निं, लगे तुप्पन, घोड़ा निं लब्भा। सोचन लगे, "हून पिता गी केह् मूंह दसगे? 60,000 पुत्तर ते घोड़ा गुआई आए।" आखन लगे, "हून बापस गे ते पिता ने सजा देनी, घोड़ा तुप्पियै जाना।" ते ओह् घोड़े दे पैरें दे नशान दिखदे दिखदे गे, अग्गें नशान खत्म होई गे, उत्थै धरती खोदन लगी पे। जिसलै दिक्खेआ, जित्थै उ'नें धरती खोदी, उत्थै इक बड़ा बड्डा खड्डा पेई गेआ। उ'ऐ सागर बने। उस खड्डे दा गै नांऽ समुंदर पेई गेआ। दिक्खेआ ते उत्थै इक बाबा तपस्या करा दा, अक्खां बंद करियै, ते बाबे दी कुल्ली दे पिच्छे घोड़ा बज्झे दा। ओह् कु'न बन्ने दा हा? इंदर ने। आपूं सप्पी गेदा। राजे सगर दे 60,000 पुत्तरें सोचेआ, "बाबा निं, एह् कोई पखंडी बंदा ऐ, जिन्न साढ़ा घोड़ा चोरी कीते दा।" घोड़ा चोरी करियै अक्खां बंद करियै बेही गे। पर बाबे दा कोई कसूर निं ही, कसूर इंदर दा। उ'नें ते तां बी समाधि निं खु'ल्ली। मत्थे पर बट्टा बज्जा ना, बाबे दी समाधि खु'ल्ली, लहू बगेआ, समाधि खु'ल्ली। कपिल भगवान दी त्रीया नेत्र खु'ल्ली गेआ, अक्खें दे बिच्चों अग्ग निकली, क्रोध दी अग्नि निकली। ओह् 60,000 दी 60,000 पुत्तर भस्म होई गे। ओह् अवगति मरे ते नरकां च चली गे। इक संत दी फटकार कन्नै मरे ते कुत्थै गे? नरक। किन्ने? 60,000। 60,000 पुत्तर नरका गी गे, जिंदी कुसै ने चबरी नहीं कीती, बारखी नहीं कीती, कोई 10 दिन नहीं कीते, ओह् नरका ही नहीं। राजा सगर दिक्खा दा, ना पुत्तर आए ते ना घोड़ा आया। ओह् जेह्ड़ा दूई रानी च इक पुत्तर है ना, पोतरा लगदा हा, उसी भेजेआ, पोतरे गी। "जा दिक्खी आ, तेरे चाचे कुत्थे न?" जिसलै ओह् तुपदा तुपदा गेआ, ओह्दा नांऽ हा अंशुमान। एह् भागीरथ दा बाबा। ओह् तुपदा तुपदा गेआ, दिक्खेआ ते इक बाबा बैठे दा, बाबे दी कुटिया, ते उत्थे 60,000 चाचे मरे दे पे गंगा सागर। 60,000 चाचे मरे दे। ओह् स्याना हा, समझदार हा, सोचन लगा, "मेरे चाचे जरूर इस बाबे गी सताया होना।" ते भगवान आखदे, "बाकी कुछ भी करो ते मैं बंदे दी रक्षा करी लैना, पर जेह्ड़ा संत गी सतांदा, ओह्दी रक्षा मैं भी नहीं करदा।" एह् मेरे चाचे ने संत गी सताया होना, ओह्दी फटकार कन्नै मरे न। उन्नै हत्थ जोड़ियै संत अग्गें प्रार्थना कीती, संत खुश होई गे। उन्नै आखेआ, "महाराज, ओह् घोड़ा साढ़ा ते जेह्ड़े मरे दे न मेरे चाचे न, एह् थुआड़ी फटकार कन्नै मरे, इंदी सदगति कि'यां होग? एह् नरका च चली गे ते इंदी कि'यां सदगति होग?" कपिल भगवान ने आखेआ कि कदे स्वर्ग विचों गंगा धरती पर आवे, एह् गंगा छड़ी धरती पर नहीं लोकें गी तारा दी, स्वर्ग विच भी देवता न्हौंदे न एह्दे च। फिर धरती पर भी लोक न्हौंदे। पताल च एह्दा नां भोगवती ऐ, धरती पर एह्दा नां भागीरथी ऐ, स्वर्ग च एह्दा नां अलकनंदा ऐ। तिन्न नां न। स्वर्ग च अलकनंदा, धरती पर भागीरथी पताल च भोगवती। त्र'ऊं लोकें गी तारा दी ऐ गंगा, तां एह्दा नां पतित पावनी। उन्नै आखेआ, "मेरे चाचे कि'यां तरग न?" कपिल भगवान ने आखेआ, "इ'नें अपनी गलती दी सजा पाई लेई, शरारत करियै इंदर ते गालां कड्ढियां इ'नें मिगी। इंदी सदगति तां होनी ऐ जे गंगा स्वर्गा च धरती पर आवे, ते जित्थै तेरे 60,000 चाचे मरे दे न, उत्थै गंगा जल स्पर्श करग ते एह् सारे स्वर्गा च चली जाङन। जेह्ड़ा गंगा च न्हौंदा, ओह् कदें नरका च नहीं जंदा, कदें नरका च नहीं। उसी जमराज लेखा नहीं पुछदा जिन्नै गंगा स्नान कीते दा इक बारी।" पर आखदे अंशुमान घोड़े गी लेइयै वापस आया, उन्न बाबे गी सनाया, "बाबा, 60,000 चाचे ते मरी गे न, पर ओह् नरका ही गे न।" बाबा इन्नी गल्ल सुनियै ते बेचारा गेआ मरी। अंशुमान ने सोचेआ, "मेरे 60,000 पितर नरक च गेदे न, केह् फायदा राज करने दा?" उन्न राज मंत्रियें गी दित्ता ते गंगा गी लेआनने लेई पैह्लें बी पितर तारने न, जि'यां तुस सारे पितरें गी तारने लेई आए दे। तुस इत्थै गंगा बेहियै कथा सुना दे ओ ना, जिन्ने दिन तुस इत्थै गंगा स्नान करा दे ओ, कथा सुना दे ओ, इन्ने दिन थुआड़े पितर स्वर्ग च अमृत पिया दे। और तुसेंगी दौनें दौनें हत्थें आशीर्वाद देआ दे कि शुक्र ऐ साढ़े वंश च ऐसे सपुत्र जम्मे न जेह्ड़े गंगा स्नान करा दे न और गंगा दे किनारे बेहियै भगवत कथा सुना दे न। उस्सा समें अंशुमान ने मंत्रियें गी राज देइयै ते आपूं गंगा गी लैन चली। 10,000 साल तपस्या कीती ते मरी गेआ, गंगा नहीं आई, गंगा नहीं आई। अंशुमान दा पुत्र है दलीप, उसी भी पता लगा। उन्नै अपनी मां गी पुच्छेआ, "मेरा पिता कुत्थै ऐ? तू चिट्टी चादर कैह्ली लेई दी? चिट्टी चादर ते विधवा स्त्रियां लैंदियां। मेरा पिता कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "तेरे 60,000 पितर अवगति मरे दे न, ओह् गंगा लैन गेआ हा, वापस नहीं आए।" उन्न भी संकल्प लिया ते ओह् भी तपस्या करन चली गेआ दलीप कि जिद्धर मेरा पिता गया हा, मैं भी उद्धर जन्ना। उन्न भी 10,000 साल तपस्या कीती, गंगा हैनी आई, ओह् भी मरी गेआ बेचारा। त्रै पीढ़ियां गर्क होई दियां न गंगा गी लेआने वास्ते। त्री पीढ़ी च होआ भागीरथ। भागीरथ ने भी अपनी पुच्छेआ, "मां, मेरा पिता कुत्थै ऐ? तू की सफेद कपड़े पाए दे?" उन्नै आखेआ, "बच्चू, तेरे 60,000 पितर अवगति मरे दे न, ओह् नरका च न। तेरा बाबा लैन गया हा गंगा गी, ओह् भी नहीं वापस आया। तेरा पिता लैन गया हा गंगा गी, ओह् भी नहीं वापस आया।" ते उन्न भी सुनेआ ते भागीरथ ने भी राज मंत्रियें गी दित्ता ते आपूं गंगा गी लैन चली गेआ कि मैं पितर तारने न। जेह्ड़ा कम्म मेरा पिता करी गेआ, जेह्ड़ा कम्म मेरा बाबा करी गेआ, मैं उस कम्मा गी पूरा करना ऐ। पुत्तर गै ओह् होंदा जेह्ड़ा अपने पूर्वजें गी सुख दे। तो भागीरथ हिमालय उप्पर चढ़ी गे गंगोत्री, जित्थूं गंगा निकली दी। इक पत्थर दी शिला पर बेही, 10,000 साल उ'नें गंगा, जय गंगे मैया, जय गंगे मैया, जय गंगे मैया, जय गंगे मैया, 10,000 साल तपस्या कीती। ते 10,000 साल तपस्या करने दे बाद च भागीरथ दी तपस्या पर खुश होइयै भगवान विष्णु प्रकट होए। बोलो नारायण भगवान की जय। शंख चक्र गदा पद्म हत्था च फड़े दा, इक हत्था च शंख, इक हत्था च गुरज, इक हत्था च सुदर्शन चक्र, इक हत्था च कमला दा फुल्ल। भगवान प्रगट होए सामने नारायण। आहा। आखन लगे, "बेटा भागीरथ, तपस्या कन्नै शरीर पिंजरा होई गेआ। सना बच्चू, किस लेई तपस्या करा दा?" आखन लगा, "प्रभु, गंगा गी लियाने वास्ते मेरा बाबा मरी गेआ, मेरा पिता मरी गेआ, मेरे 60,000 पितर अवगति भड़का दे न, उ'नेंगी सदगति तां मिलदी ऐ जे प्रभु गंगा गी मिगी देओ।" ते पैह्ले कलाश उप्पर आई। कुत्थै आई? कलाश उप्पर, जित्थै शंकर भगवान बैठे। शंकर भगवान दी जटें च आई। कुत्थै? शंकर भगवान दी। शिव जी ने उस गंगा गी जटा च धारण कर लिया। किन्ना चिर शिव जी दी जटें? 1000 साल शिव जी दी जटें च रेही गंगा। किन्ना चिर? 1000 साल शिव जी दी जटें च रेही सप्ती दी। गंगा नहीं औंदी इस धरती पर। कैली? कि गंगा सोचदी ही कि जे मी आई ते अग्गूं कलयुग औना ऐ, कलयुग च बड़े-बड़े पापी लोक होने, बड़े-बड़े पापी, उ'नें मेरे च पाप धोने, ते मी पापियें गी कुत्थै छोड़ङ? तां नहीं इस धरती पर आवा दी। कलयुगी लोकें कोलू डरदे। ते उस समें गंगा कलाश उप्पर आई विष्णु लोक चों, ते शिव जी दी जटें च 1000 साल सप्ती दी रेही। एह् पद्म पुराण च लिखे दा ऐ। कैलाश पर्वत पर उपस्थित हुई, मैंने गंगा जी को आया देख उन्हें अपने जटा जूट में धारण कर लिया और 10,000 वर्षों तक उसी रूप, 10,000 साल शिव जी दी जटें च रेही। 10,000 साल जटें च सप्ती दी रेही। इधर राजा भागीरथ गंगा जी को ना देखकर विचार करने लगे कि गंगा कहाँ चली गई। भागीरथ सोचा दा, गंगा आई दी ऐ भगवान दे घरा, विष्णु भगवान दे घरा गंगा आई ऐ, अग्गूं चली कुत्थै गेई? ओह् शिव जी दी जटें च सप्पी गेई ही। ते भागीरथ ने सोचेआ, जिन्ने धोड़ी गंगा धरती पर नहीं आई, मेरे पितरें दा उद्धार नहीं होना, मेरे पितरें दा कल्याण नहीं होना। उस समय ध्यान करके जब उन्होंने ये निश्चित रूप से जान लिया कि उन्हें महादेव जी ने ग्रहण कर लिया है, भागीरथ ने सोचेआ, "ओहो, ये तो शिव जी दी जटें च सप्पी दी है।" फिर भागीरथ ने शिव जी महाराज की तपस्या की, शंकर भगवान गी मनाया। पहले विष्णु भगवान दी 10,000 साल तपस्या की, फिर शंकर भगवान की तपस्या की। तब वह कैलाश पर्वत पर गए, मुनि श्रेष्ठ वहां पहुंच कर वह तीव्र तपस्या करने लगे। कैलाश पर जाइयै घोर तप करन लगी पे भागीरथ गंगा गी लेने वास्ते। उनके आराधना करने पर मैंने अपने मस्तक से एक बाल उखाड़ा, इक जटा पुट्टी। शिव जी आखा दे, नारद, जिसलै भागीरथ रोया मेरे अग्गे, ते मी इक जटा पुट्टी, जियां जटा ख'ल्ल छोड़ी, इयां गै गंगा छल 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 करदी धरती पर आई। बोलो गंगा मैया। शिव जी दी जटें च, विष्णु लोक चों आई ते शिव जी दी जटें च 10,000 साल सप्पी दी रेही। फिर शिव जी ने इक जटा पुट्टी ते धरती पर गंगा सुट्टी। उसी के साथ त्रिपथ गंगा, त्रै धारें च गंगा निकली शिव जी दी जटें च, त्रै धारां। गंगा जी को उन्हें अर्पण कर दिया। गंगा गी भागीरथ गी देई ओड़ेआ शिव जी ने। गंगा को लेकर वह पताल में, जहां उनके पूर्वज भस्म हुए थे। गंगा गी लेइयै भागीरथ कुत्थै गेआ? गंगा सागर, जित्थै कपिल मुनि दा आश्रम समुंदरा दे विच ऐ। मैं खुद दिक्खी आया। दुआले समुंदर ऐ, बिच कपिल भगवान दा इक निक्का जेहा टुकड़ा ऐ। दुआले समुंदर ऐ, बिच निक्का जेहा टुकड़ा ऐ धरती दा, उत्थै कपिल भगवान दा आश्रम। समुंदर ने कपिल भगवान गी टुकड़ा दित्ते दा तपस्या लेई। उत्थै गंगा गेई, जित्थै भागीरथ दे 60,000 पुत्तर सड़े दे, हड्डियां पेई दियां, सुआह पेई दी ही। जिल्लै गंगा छल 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 करदी उत्थै गेई, गंगा जल स्पर्श होंदे भागीरथ दे 60,000 पुत्तर विमानें च बेहियै स्वर्ग गी जान लगे। इस गंगा ने भागीरथ दे 60,000 पितर तारे। ते क्या साढ़े पितरें गी निं तारने? तुस भी प्रार्थना करा करो न्हांदे होई, हे गंगे, हमने सुना है कि आपने भागीरथ के 60,000 पूर्वजों को तारा था। हे माँ, मैं आपके द्वारे आया हूँ, मैं आपके चरणों में आया हूँ, मेरे पितरों को भी सदगति देना, जरूर दे। फिर भगवान विष्णु के चरणों से प्रकट हुई गंगा, विष्णु के चरणें च गंगा निकली। जब हरिद्वार में आई, जिसलै हरिद्वार पुज्जी गंगा, अब वह देवताओं के लिए भी दुर्लभ श्रेष्ठ तीर्थ बन गया। जिसलै ओह् गंगा विष्णु दे चरणें चों निकली, हरिद्वार पुज्जी, ते पैह्ले देवतें स्नान कीता। पैह्ले कु'नें स्नान कीता? देवतें हरिद्वार स्नान कीता। श्रेष्ठ तीर्थ बन गया। जो मनुष्य उस तीर्थ में स्नान तथा विशेष रूप से श्री हरि का दर्शन करके उनकी परिक्रमा करते हैं, वह दुख के भागी नहीं होते। आखा दे, जेड़ा गंगा स्नान करियै हरिद्वार, शिव जी आखा दे, जेड़ा हरिद्वार गंगा स्नान करियै ते फिर भगवान दे दर्शन करदा, हरि दे दर्शन करदा, ओह् कदें भी दुख दे भागी नहीं बनदा, उ'नेंगी कदें भी दुख नहीं आंदा। ब्रह्म हत्या आदि पापों की अनेक राशियां ही क्यों ना हो, वह सब सर्वदा श्री हरि के दर्शन मात्र से नष्ट हो जाती हैं। गंगा दे दर्शन करियै भगवान दे दर्शन करने, सालीग्राम दे दर्शन करने। सालीग्राम भगवान दा स्वरूप न। राम दे दर्शन, कृष्ण दे दर्शन, शिव दे दर्शन करने, सब पापें दा नाश होई जंदा। शिव जी आखा दे, हे नारद, एक समय मैं भी हरिद्वार में स्नान किया। शिव जी आखा दे, इक बारी मैं भी हर की पौड़ी न्हाता। शंकर भगवान, सुनो, नारद, हरिद्वार दी हर की पौड़ी दी केह् महिमा न्हौने दी? शिव जी दी सुनो। शंकर बाबा कहते, एक समय मैं भी हरिद्वार में श्री हरि के स्थान पर गया था। उस समय उस तीर्थ के प्रभाव से मैं विष्णु स्वरूप हो गया। आखा दे, जियां मैं हरिद्वार न्हाता, शिव जी आखा दे, इयां गै मिगी चार बाहां लग्गियां, मैं विष्णु आंग लेखा मेरा रूप होई गेआ। शंकर बाबा आखा दे, जेड़ा हरिद्वार स्नान करदा ना, ओह् विष्णु दा पार्षद बनी जंदा ऐ, ओह् विष्णु रूप होई जंदा ऐ। हरिद्वार स्नान करने दा इन्ना महत्व। सभी मनुष्य वहां श्री हरि के दर्शन करने भाव से मात्र से वैकुंठ लोक को प्राप्त होते हैं। परम सुंदर हरिद्वार तीर्थ मेरी दृष्टि में सबसे अधिक महत्वशाली है। शंकर भगवान आखा दे, नारद, मेरी दृष्टि च, मेरे स्हाब कन्नै सारे कोला बड्डा तीर्थ जेह्ड़ा ओह् हरिद्वार ऐ। शिव जी आखा, सब तो बड्डा तीर्थ हरिद्वार। मेरे स्हाब कन्नै, शिव जी आखा, मेरी दृष्टि मात्र से सबसे अधिक महत्वशाली तीर्थ हरिद्वार। तीर्थ मेरी दृष्टि में सबसे अधिक महत्वशाली है। वह समस्त तीर्थों में श्रेष्ठ और धर्म, अर्थ, काम, मोक्ष रूप चारों को देने वाला है। हरिद्वार न्हाने कन्नै धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार पदार्थ मिलदे। केह्ड़ा केह्ड़ा? धर्म, पुन्न बी होई जंदा। ते हरिद्वार अर्थ, न्हौने कन्नै जिसलै पुन्न होग ते मीर बी होई जागी, पैसा बी मिलग। पुन्न कन्नै गै पैसा मिलदा, अर्थ होई गेआ। धर्म, अर्थ, काम। ते काम, एह्दे कोला बड्डा कम्म केह् ऐ? तीर्थ उप्पर स्नान करना। ते बंदे गी लास्ट च मोक्ष बी मिलदा। चारे चीजां जेह्ड़ियां हरिद्वार दे विच प्राप्त होई जंदियां इंसान गी। महादेव जी ने कहते हैं, हे नारद, अब मैं श्री गंगा जी के महात्म्य का यथावत वर्णन करूंगा। हून मैं गंगा दा वर्णन कर लगा, शिव जी आखा दे, जिसके श्रवण मात्र से तत्काल सब पापों का नाश हो जाता है। जिदी कथा सुनने कन्नै सब पाप नष्ट होई जंदे। जो मनुष्य सैकड़ों योजन दूर से भी गंगा गंगा का उच्चारण करता है, वह सब पापों से मुक्त होता और अंत में विष्णु लोक को जाता है। शिव जी आखा दे, जेह्ड़ा सैकड़े योजन दूर, सैकड़ों योजन दूर, इक योजन च 4 करोड़, सैकड़ों योजन दूर भी कोई श्री गंगा मैया, जय गंगे, जय गंगे, जय गंगे आखदा ऐ, ते आखदा, गंगा गंगा का उच्चारण करता है, वह सब पापों से मुक्त हो जाता है। कोई गंगा न्हौना ते बड़ी दूर दी गल्ल ऐ, आखा दा कदें सैकड़े दूर गंगा गंगा दा कीर्तन गै बंदा करी ओड़दा ते ओह् बी विष्णु लोक बी जंदा ऐ, ओह् बी बैकुंठ बी जंदा ऐ। गंगा दा इन्ना महात्म्य। वह सब पापों से मुक्त हो जाता है और अंत में विष्णु लोक को जाता है। हे नारद, श्री हरि के चरण कमलों से प्रकट हुई गंगा नाम से विख्यात नदी पापों की सकल राशियों का भी नाश करने वाली है। हे नारद, ये गंगा श्री हरि दे चरणें चों निकली दी ऐ। सारे पापियें दा नाश करने आह्ली एह् गंगा मैया नदी दे रूप च बगा दी, सब पापें दा नाश करदी। हर हर महादेव शंभो। विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी पार्वती संगे। हर हर ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय। आगे शंकर बाबा कहते हैं, गंगा नाम से विख्यात नदी पापों की स्थूल राशियों का भी नाश करने वाली है। बड्डे पाप भी धोई ओड़दी ते निक्के पाप भी धोई ओड़दी। स्थूल होंदे बड्डे पाप, सूक्ष्म होंदे निक्के पाप। नर्मदा, सरजू, बेत्रवती, तापी, प्योसनी, मंदाकिनी, चंद्रभागा, विपाशा, जिसी ब्यास नदी आखदे, कर्मनाशिनी, पुष्पा, पूर्णा, दीपा, प्रदीपा तथा सूरज तनया जमुना, सूरज पुत्री जमुना, एह् नदियें दे नांऽ, जिंदे नांऽ गै बंदे गी पवित्र करी ओड़दे। इनमें स्नान करने से जो पुण्य होता है, वह सब पुण्य गंगा स्नान से मनुष्य प्राप्त कर लेते हैं। शंकर बाबा आखा दा, एह् जिन्ने नदियें दे बी नांऽ ले न, गंगा जेह्ड़ा न्हौंदा ऐ, इन्नियें नदियें दे स्नान करने दा उसी फल प्राप्त गंगा न्हौने कन्नै होंदा। केह्ड़ी केह्ड़ी नदी? नर्मदा, ब्यास, सरजू, बेत्रवती, एह् सारियें नदियें दे विच स्नान करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा, ओह् गंगा स्नान करने कन्नै फल प्राप्त होई जंदा ऐ। शंकर बाबा, गंगा मैया की जय। वह सब पुण्य गंगा स्नान से प्राप्त कर लेते हैं। जो मनीषी पुरुष समुद्र सहित पृथ्वी का दान करते हैं, उनको मिलने वाला फल भी गंगा स्नान से प्राप्त हो जाता है। आखा दा, जेह्ड़े लोक सारी पृथ्वी गी दान करने दा जिन्ना फल ऐ, कोई सारी पृथ्वी दान करने दा जिन्ना फल ऐ, इन्ना गंगा स्नान करने कन्नै फल प्राप्त होई जंदा ऐ। बोलो गंगा मैया। केह्ड़े केह्ड़े लोक न जेह्ड़े अज्ज गंगा न्हाई आए? इक मी रेही गेआ, अज्ज कोई न्हाता। चलो, तुसें न्हाई लेआ ना, बिंद बिंद, मासा मासा थुआढ़ा पुन्न मिगी लब्भी गेआ, क्योंकि तुसें लेआने दा पुन्न में लेआना। ते जरूर थुआढ़ा ट्रांसफर पुन्न मेरे अ'ल्ल होआ, मिगी केह् लोड़ ऐ न्हाइयै? हैं? मिगी केह् लोड़ ऐ न्हाइयै? जद तुस न्हा दे ते आई जाना मेरे अ'ल्ल हिस्सा। संत खुद गंगा होंदे। रविदास गी कुसै ने आखेआ, "तूं की निं गंगा न्हौंदा?" उन्नै आखेआ, "यार, गरीब बंदा गंगा न्हांदा रौह्ग ते रुट्टी कुत्थूं खां? हून जे में बी थुआढ़े आंगर गंगा न्हाइयै ते हून आवां ते फिर लंगर कु'न बनाग ते कुत्थूं खागे ओ? में, तुस न्हान गेदे होंदे ओ, में थुआढ़े औंदे गी कढ़ी फुलका त्यार करी ओड़ना। पुन्न थ्होग। में एह् सेवा लेई। मिगी पता तुसें न्हाइयै भुक्खे दे औना। है निं पुन्न।" ते रविदास ने आखेआ, "भाई, गल्लबात एह् ऐ, मिगी केह् लोड़ ऐ, गरीब बंदा कुत्थै गंगा न्हाना?" ते उन्नै आखेआ, "फिर यार, मिगी ते त्रै टैम न्हाना।" उन्नै आखेआ, "मिगी भाई टैम निं लगदा।" ते रोज आखना, ते उन्नै इक दिन 1 रपेआ दित्ता, उन्नै आखेआ, "लै रपेआ गंगा मां गी हत्था च देना।" आखेआ, "रविदास ने दित्ता।" माए संत, संत खुद गंगा होंदा, ओह् ते खुद गंगा होंदा। इस गंगा विच मैं इन्ना न्हाते दा, इन्ना न्हाते दा, इन्नी इन्नी मेरे सिरा च रेत जमी दी। अज्ज तां तुसें इन्ना ला। मिगी जो कुछ दित्ते दा ना, इस गंगा ने दित्ते दा। मैं ते गंगा दे पत्तना पर सुत्ते दा रौंह्दा। तो मैं सना रहा हा, तो रविदास ने इयां पत्थर चुक्केआ ते एह् गंगा सल सल करदी ऐ। संत खुद गंगा होंदे, जेह्ड़े महापुरुष खुद गंगा बनी गे। तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार। सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार। सियावर राम, मेरे प्रभु राम, सीता राम, सीता राम। स्हेई में दस्सां, जिन्ना मजा मिगी थुआड़ी सेवा करने दा आवा दा, इन्ना मजा मिगी गंगा न्हौने दा नेईं। तुस सोचा दे, तूं केह्ड़ी सेवा करा दा? जे में इत्थै नेईं बवां ते मिंट च लड़ी पौना पौना। सच भी आखा ना। एह् चाह् डोली होंदी इक दूए दे सिरा पर। ते में केह् सोचे दा, में सिर्फ सोचे दा थुआड़ी सेवा दा। तुस न्हांदे रवो, थुआड़ा पुन्न मिगी लभदा। तुस सारे न्हाते, में नेईं न्हाता। पर फिर भी थुआड़े कुसै ने हार नहीं पाया, फिर मेरे गै पेई। तुस बेशक न्हाते हो, कुसै ने हार नहीं पाया, फिर मेरे गै पेई। इसदा मतलब फिर भी बगैर न्हाते भी खरा है, गलत गल्ल। ठीक है भाई जी। ओ दिल ना किसे दा दुखाईं। बस एह् पुन्न, एह् पुन्न। ओ दिलां विच रब बसदा, दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा, दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा, दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। क्या जाए? ओ दिल दरवाजा रब दा बंदे, ते इस नूं ना तूं ढाह। ओ इस नूं ढाई के मूरख बंदे, ते दस लंघेगा केह्ड़े राह। ओ दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। ओ मंदर ढाह लै, मस्जिद ढाह लै, ते ढाह लै जो कुछ ढैंदा। ओ मंदर ढाह लै, मस्जिद ढाह लै, ते ढाह लै जो कुछ ढैंदा। ओ इक बंदे दा दिल ना ढावीं, ते दिल विच रब हाय रैंह्दा। ओ दिल ना किसे दा विच रब वसदा। बिंदे नैन फेरा दुआई। दिलां विच रब वसदा। बिंदे नैन फेरा दुआई। दिलां विच रब वसदा। जिसलै तुस न्हौंदे ओ ते बाजार जंदे ओ, तुस आखदे नी मजा आई गेआ। जिसलै तुस आखदे ना मजा आई गेआ, ते महाराज जी, मिगी इ'यां टोकरे दी टोकरे पुन्न मिलदे न। सच्च मिलदे। पुन्न कमाने दी जाच चाहिदी। बुल्ले शाह ने आखे दा, कुछ भी ढाई लैना, पर कुसै गी खुश करने कोला बड्डा कोई पुन्न नहीं। ओ दे बशक ना तू तोबंदे, ते तोलै दिल दा टुकड़ा। बुल्ले शाह आखदा, देह बड़ा मली मली धोना, पर तू अंदर नहीं धोंदा। शुद्ध विचार, सुच्चे विचार, परोपकार बिना। आखदा, देह ते बड़ा, मी नहीं आखदा कि तुस नेईं न्हाओ, न्हाओ। मी की लोड़ ऐ कि में आखां कि नेईं न्हाओ? बुल्ले शाह ने आखेआ, ते उप्परा ते बड़ा न्हौना, अंदरा नहीं ते न्हौंदा। ते गल्ल उसलै बनदी जिसलै बाहरा भी न्हौगा ते अंदरा भी न्हौगा। अंदर सत्संग कन्नै न्हाना ते उप्परा गंगा कन्नै न्हौना, फिर गल्ल बनदी। राजा परीक्षित गंगा दे किनारे बैठे दा हा, पर इक सत्संग ही सुना दा हा। उधरा गंगा स्नान करना, उधरा सत्संग सुनना, चली गेआ भगवान दे घर, चली गेआ। गंगा बाहरा दे पाप धोंदी गेई, सत्संग अंदर दे पाप धोंदा गेआ। चली गेआ राजा। ते केह् आखदा बुल्ले शाह? मी नहीं आखदा कि तुस नेईं न्हाओ, नेईं न्हाओगे ते खुरक पेई जाग। उत्थै खुरक रौनक लाई लैंदी हो। कदें पेई खुरक तुसें? बल्ला बल्ला, मिगी इक बारी पेई। तौबा, तौबा। खुरक बड़ी भैड़ी मारी। पैह्ले वैसे भी इस म्हीने सारे लोकें गी पौंदी। एह् जेह्ड़ा म्हीना ना, लोक गुड़ खंदे, फिर महाराज रातीं इन्नी रौनक लग्गनी। आहा। खट्टा दियां रस्सियां तोड़ी ओड़दा हा, खुरकी खुरकी बंदा। सच में आखना, मजा औंदा, खुरका दा भी मजा औंदा। खुरक भी स्वाद दिंदी, जि'यां जि'यां तुस खुरकगे ओ ना, जि'नें पेई दी हत्थ खड़े करो। पैह्ले पैह्ले पौंदी ही खुरक। हून में पैह्ले पैह्ले। मिगी पता ऐ, तजर्बा उसी होंदा जिसी पेई दी होऐ। फिर जि'यां जि'यां बंदा खुरकदा आया, इ'यां लगदा जि'यां स्वर्ग मिली गेआ। ते पता उसलै लगदा जि'यां लहू निकली गेदा। ते में तां सना दा हा, न्हाना भी जरूरी। ओ दे बशक ना तू तोबंदे, ते तोलै दिल दा टुकड़ा। ओ देह धोतेआं कुछ निं ओ मिलना, ते दिल धोतेआं रब मिलदा। ओ दिल ना किसे रब जाने, दिलां विच रब वसदा। बोलो ना तू ताईं, ते दिलां विच रब वसदा। दिल ना किसे रब जाने, ते दिलां विच रब वसदा। ते दिलां विच रब वसदा। अगले बंद च केह् आखदा ओह्? इस जहान विचों चंगे खुआवंदे न जेह्ड़े, ओह् लोकां दियां बोलियां बोल सहार जांदे। ओह् अग्गें जाके उन्हां दी जित्त होंदी, ते इस जहान विच हार जांदे। ओह् दिल ना किसे रब जाने, ते दिलां विच रब वसदा। तेरा दुखाई, ते दिलां विच रब वसदा। तेरा दुखाई, ते दिलां विच रब वसदा। तेरा दुखाई, ते दिलां विच रब वसदा। टचदे ते दर्द खुद महसूस करदे। बुल्ले शाह आखदा, तू कुसा दे अत्थरू पूंझदा ना, तेरे बी कदें पगलन गै नहीं देने भगवान आखदा। पर जे तू कुसा गी रुआगा ना, ते तेरे अत्थरू कदें बी सुक्कन गै नहीं देने। ये भी एक पूजा है भगवान दी। अगर किसी को कांटा चुभे, कुसा दी पीड़ अपनी मन्नी। जे कोई पाप होई जंदा ते उसी सनाई ओड़ना दुनिया, ओह् पाप इत्थै मुक्की जंदा। ते पुन्न होंदा ते उसी सपाली ओड़नी। पुन्ना गी सपालना ते पाप गी सनाना, जेह्ड़ा पाप इत्थै खत्म होई जाए। प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई जंदा। और जिस पाप दा अस पश्चाताप नहीं करगे, ओह् पाप साढ़े कन्नै चली जाना। उस पाप ने सानू घसीटियै नरका च लेना। पाप कोई होई गेआ ते सनाओ लोकें गी कि इत्थै गै बंडोई जाए। पर अस पाप गी खट्टी खट्टी रक्खने आं, पुन्न जेह्ड़ा ओह् फट लोकें गी सनाई ओड़ने। अपना पाप नहीं सपालना, पाप लोकें गी सनाई ओड़ना। पर अज्ज लोक पाप गी कु'न सना दा? हर बंदा फौड़ा मारा, हर बंदा फौड़ा मारा। ते पाप जिसले भी बंदे कोलों करांदा ते बंदे दा मन करवांदा। एह् जेह्ड़ा मन ऐ ना, एह् बंदे कोलों पाप करवांदा। मना च जे पैह्ले विचार औंदा खोटा, ते फिर शरीर पाप करदा। महाराज, मैं सना दा हा, इक बारी मेरे कोलों भी इक गलती होई। गलती केह् होई? जून म्हीना ते सतवाह् चला दा, जून म्हीने गर्मी बड़ी होंदी। ते इक माता मिगी आखन लगी, "महाराज, साढ़े घर चरण पागेओ?" मैं आखेआ, "भाई, कल पागेओ।" दूए दिन आखन लगी, "महाराज, तुसें कल आखेआ चरण पाने आह्ला।" मैं आखेआ, "चलो, पाने आं।" गे, गर्मी बड़ी, जून म्हीना। तो जिसलै मैं गेआ, उस माता ने बेचारी ने अग्गें मेरे लेई काजू तले दे, फ्राई कीते दे, नमक। बोलिए सतगुरु भगवान की, वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राम। एह् बी गुरु महाराज दा प्रेम ऐ। एह् प्यार किसे किसे नूं मिलदा, सारेआं नूं नेईं मिलदा। बोल सच्चे दरबार की। गुरु चरणां दे विच मत्था जदों टेकेआ, मत्था जदों टेकेआ, हंस के गुरुआं ने जदों मेरे वल देखिया, मेरे वल देखिया, अंदरों तन मन हरियाली, मैनू नशा नाम दा चढ़िया जी, मैनू नशा नाम दा चढ़िया जी, मैनू नशा नाम दा चढ़िया जी। ओ गुरु चरणां दे विच मत्था जदों टेकेआ, गुरु चरणां दे विच मत्था जदों टेकेआ, हंस के गुरुआं ने जदों मेरे वल देखिया, गुरुआं ने जदों मेरे वल देखिया, तन मन मेरा हरियाली, मैनू नशा नाम दा चढ़िया नी, ओ मैनू नशा नाम दा चढ़िया नी। सोहना मन मोहना मेरे मन विच वसदा, मेरे मन विच वसदा। सोहना मन मोहना मेरे मन विच वसदा। सोहना मन मोहना मेरे मन विच वसदा। मन विच वसदा ते निम्मा निम्मा हसदा। मन विच वसदा ते निम्मा निम्मा हसदा। ऐसा जादू करेआ नी, मैनू एह्दा मतलब ऐ, कल्ले मेरे प्यारे न, थुआढ़े नेईं। है ना? एह्दा मतलब ऐ कि मैनू कल्ले प्यारे न। जिन्नू प्यारे ऐ, जेह्ड़ा ऐदां ते नहीं बैठे हो। माए नी माए, सतगुर लगदा ऐ बड़ा प्यारा। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। हारा वाला, कुंडला वाला, हारा वाला, कुंडला वाला, माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। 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 हारा वाला, आले वाला, हारा वाला, आले वाला, पीले के वाला। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। ओ माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। इश्क में रिश्ते नाते, इश्क में रिश्ते नाते, इश्क में रिश्ते नाते, इश्क में रिश्ते नाते, नहीं चाहिदे रिश्ते नाते, नहीं चाहिदे रिश्ते नाते। ओए पूरा नाल प्रीत पाके, पूरा नाल प्रीत पाके, पाना की गुजारा। माए नी माए, सतगुर लगदे बड़े प्यारे। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। हारा वाला, आले वाला, हारा वाला, आले वाला, हारा वाला, आले वाला, हारा वाला, आले वाला, पीनी टोपी वाला। माए नी माए, सतगुर लगदा बड़ा प्यारा। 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 तो अज्ज दी केह् सूचना ऐ कि तो कल नीर धारा स्नान होया हा, हर की पौड़ी भी तुस रोज दो टैम करा दे हो, हर की पौड़ी भी तुस रोज दो टैम करा दे हो, कनखल भी स्नान होई गेआ। इ'यै साढ़े पुराने च लिखेआ। तो कल दा कुछ साढ़े भक्तें दी डिमांड ऐ कि असें ऋषिकेश स्नान करना। करना नेईं करना? खैर, ऋषिकेश दा असें बिच प्लान ही रक्खे दा, क्योंकि इत्थूं दूर ऐ, 30-35 किलोमीटर ऐ इत्थूं। असें सिर्फ हरिद्वार दा, फिर उत्थै जाने कन्नै कथा बी, ते थोह्ड़ा ओह् बी रेही जंदा, पूजा पाठ बी। तो भक्तें दी एह् इच्छा ऐ कि ऋषिकेश बी स्नान होना चाहिदा। अज्ज सवेरे कुछ भक्त ऐटो उप्पर जा दे हे ते मेरे कोल कुछ बंदे आए, "महाराज जी, ऐटो उप्पर जा दे न, कुत्थै खज्जल होङन, थुआड़े कन्नै स्नान करने दा कुछ होर फायदा होंदा।" ते ऐटो आह्ले इं'दे कोल 200-200 रपेआ मंगा दे, 150-200। फिर इ'यां बेहियै असें बंदे प्लान बनाया कि जे इच्छा ऐ सारें दी ते चलो कोई निं। फिर में पंज छे बंदे ऋषिकेश भेजे सवेरे, ते हून उत्थै जाना ते पूरी ध्याड़ी लग्गी जानी। ते जित्थै ध्याड़ी लग्गनी, उत्थै खाने दा बी बंदोबस्त होना चाहिदा ते रौह्ने दा बी होना चाहिदा। भुक्खे कुद्धर जागे? भुक्खे माला जपोंदी ऐ? भुक्खे ते माला बी निं जपोंदी। ते खाने रौह्ने दा बंदोबस्त होग ते फिर गै जागे, क्योंकि ऋषिकेश कोई 2-3 घैंटे दी गल्ल निं, इन्नी संगत जाग ते पूरा रात 9-10 बजने न। ते फिर भी कोई छे बंदे भेजे ऋषिकेश, सवेरे गड्डी च, ते जाओ, पैह्ले उत्थै रौह्ने खाने दा बंदोबस्त करो, जे होई जंदा ते फिर संगत गी लेई जन्ने आं, ते नेईं ते फिर कैंसल करी ओड़गे। इ'यां भुक्खे रुलसदे रौह्गे, फायदा केह्? पर पैह्ले मिगी दस्सो, जाना तुसें नेईं जाना? हत्थ खड़े करो जे जाना, ते जे नेईं जाना ते फिर इत्थै गै खरे आं। सारें जाना ना? तो फिर में बस्सां आह्लें कन्नै गल्ल कीती ऐ, अपनियां बस्सां जेह्ड़ियां 100-100 रपेआ पर सुआरी ने देने। सुनो पैह्लें, ऐटो आह्ले थुआढ़े कोल 200-150 मंगा दे, इक ते बक्खरे बक्खरे जान, क्योंकि उं'दा टैक्स लग्गना ऐ, 1500 उं'दा हर गड्डी दा टैक्स लग्गना ते 1500 उं'दा तेल लग्गना। ते हर पर सुआरी 100-100 रपेआ जे तुस देओ ड्राइवरें गी, गड्डी आह्लें गी, ते ओह् मन्नियै कि अस चलगे। ते जे तुसें जाना ऐ ऋषिकेश, जाना ना सारें, ते कल फिर रातीं उत्थूं बापस आन होना। 9 बजे ऋषिकेश दा असें चलना ऐ, क्योंकि जिसलै नो एंट्री बंद होग, शैह्रा च नो एंट्री होंदी ऐ, गड्डियां निं जान दिंदियां। सवेरे असें 5 बजे बस्सें च बेही जाना। किन्ने बजे? थुआढ़ा खाने दा, थुआढ़ा रौह्ने दा बंदोबस्त ऋषिकेश करी ओड़ेआ में सारा दिना। रोटी दा बी बंदोबस्त दोए टैम, ते रौह्ना केह् ऐ, फिरना टुरना गै, थोह्ड़ी रैस्ट करने दा बी कुतै इ'यै लेहा हाल तुप्पी लैगे। तो उद्धर गै लंगर पानी खाना असें कल, फिर इत्थै कम्म बंद करी ओड़ना असें। इत्थै रौह्ना गै कोई निं ते केह् करना, क्योंकि उद्धर सारी ध्याड़ी लग्गनी ऐ। उत्थै कम से कम बी कोई 100 बाथरूम बी है, जित्थै असें सरां च जाना ऐ, गुरुद्वारे च। बड़े सोह्ने बाथरूम बने दे न, तुसें उत्थै गै बाथरूम करना। जे तुस इत्थै बाथरूम च बड़ी गे ते फिर 5 बजे तुस गड्डी च निं बेही सकदे, ते 5 बजे जे गड्डी च नेईं बौह्गे। कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 कमली। नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ओ हरा बलि ने मैनू कमली कीता। हरा बलि ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। हरा बलि ने सानू कमली कीता। हरा बलि ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, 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 रुल गई। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। ओए आशा मां मैनू गल नल ला लै। आशा मां सानू गल नल ला लै। तेरे जोगी होई, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, ओए शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। ओ शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। जे शामा तुसीं आप नहीं आना। जे शामा तुसीं आप नहीं आना। साडी नींद जुबान। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, मैं कमली, कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। ओए हरा बलि ने मैनू कमली कीता। हरा बलि ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। भुल गए सौरे पेके नी, भुल गए सौरे पेके नी। ओए आशा मां मैनू गल नल ला लै। आशा मां सानू गल नल ला लै। उजड़ी नू कोई ना भेजे, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। बोलो शंकर भगवान की जय। तो 7 बजे आरती दे बाद 6:30 बजे हर की पौड़ी गंगा दी आरती, 7 बजे उत्थे रुद्राभिषेक शुरू करना, हर की पौड़ी, वेद मंत्र ने। 7 बजे कोई 9 बजे से उत्थे पूजन होना गंगा मैया दा, अभिषेक होना। जि'नें जि'नें उस अभिषेक गी दिक्खना, ओह् हर की पौड़ी पुज्जी आएओ। आरती दे बाद, 7 बजे दे बाद। अज्ज, क्योंकि मिगी इन्ने दिनें दा पूजा करने दा मौका नहीं मिलेआ। ओह् पूजा मैं करनी ऐ, तुसें सिर्फ पूजा गी दिक्खना, क्योंकि मैं बी इक दिन पूजा करी लैनी, तुस रोज करा दे ओ। तो असें जिसलै गंगा आरती होई जंदी, फिर लोक घरें गी आई जंदे न, ओह्दे बाद असें हर की पौड़ी पूजा शुरू करनी ऐ। जेह्ड़ी बिच ग्राउंड ऐ ना खु'ल्ली, उत्थै जि'नें जि'नें पूजा च शामल होना, ओह् 7 बजे आई जाए। कन्नै दौनें साइडें गंगे दा नजारा लैओ, कन्नै पूजा गी दिक्खेओ। पूजा मैं करनी ऐ। आखदे जिन्ना करने आह्ले गी फल मिलदा, इन्ना दिक्खने आह्ले गी मिलदा। ते 7 बजे पूजन शुरू होना गंगा दे किनारे। जिसलै पूजा मुक्कग, फिर थोह्ड़ा जेहा कल्ला आंगर कीर्तन करगे, कीर्तन करियै ते घरा गी आई जागे 8 बजे कन्नै, 8:30 बजे कन्नै। बोलो शंकर भगवान की। तो एह् सूचना ऐ। ओह्दे पैह्ले तुसें चाह् पीयै जो जो बी खरीदना खरीदना खरीदी लैओ ते हरिद्वार पुज्जी आएओ टैम दे। हर की पौड़ी, अज्ज हर की पौड़ी दा प्रोग्राम। तो हून सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद चाह्। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट त्रास जनों के। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कांचन के तन का हो, जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केवे विधि मिलो वसवासी, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ, पाप हरो देवा, संकट हरो देवा, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, धीरज प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण मेरा, तेरे आगे क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर विचार निज कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। शक्ति पीठों की जय। श्री वेद व्यास की जय। श्री शुकदेव की जय। ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। माता रणपादे महाराज की जय। शक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। श्री शुद्धानंद जी महाराज की जय। संत श्री रत्नो देवी जी महाराज की जय। सनातन धर्म की जय। गंगा मैया, भारत माता, गौ माता, गीता माता, श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। 33 करोड़ देवी देवता, की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सत्य विश्व का जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा मनसा देवी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा चंडी मैया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा गंगा मैया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी। हर हर महादेव शिव शंभो। तो सारे प्रसाद लाओ।